जय श्री राम संगवारी हो, मैं आकाश साहू मनबैहा, ग्राम डोंगरडुला, तहसील नगरी, जिला धमतरी, छत्तीसगढ़। मोर यूट्यूब चैनल में आप सबो के तहे दिल से स्वागत करथों, वंदन करथों, अभिनंदन करथों। अउ मैं आज आप मन बर पुनः एक नया कविता लेके आज आ गे हों। अउ कविता के शीर्षक हे छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। अउ कविता आधारित हे मोर छत्तीसगढ़ के तमाम पारंपरिक त्योहार अउ पुरखा मन के बनाए जो रीति रिवाज, ओकर कायदा कानून, ओकर नियम, ओकर मन ऊपर मैं एक कविता लिखे हों, जेला आप सबो के बीच परोसे के प्रयास करत हों। तो आनंद लेवव कि जब तिहार हरेली के आथे, रापा कुदारी सुघर धोआथे, वो ददा बनाए गेड़ी, जेमा लइका मजा उड़ाथे, वो ददा बनाए गेड़ी, तेमा लइका मजा उड़ाथे। वो रांध के गुर के चीला, वो रांध के गुर के चीला, सुघर पूजा हम करथन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। अउ अगली पंक्ति सादर प्रेषित करत हों मैं हा, हमर छत्तीसगढ़ के सबसे प्रमुख त्योहार तीजा, है ना? तो आनंद लेवव कि जब आथे तीजा पोरा, नोनी करथे भैया के अगोरा, ठेठरी खुरमी के सुघर कर लेथे वो हा जोरा, ठेठरी खुरमी के सुघर कर लेथे वो हा जोरा। कि नवा पोलखा अउ लुगरा, कि नवा पोलखा अउ लुगरा, हमन बहिनी बर लेथन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। अगली पंक्ति के मजा लेवव कि वो बड़े बिहनिया उठ के चाउर पिसान के चीला, वो रात के नाचा गम्मत अउ खेले राम के लीला, वो रात के नाचा गम्मत अउ खेले राम के लीला। वो बेंदरा भालू के नाचा, वो बेंदरा भालू के नाचा, जेला हम नइ छोड़न। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। अउ अगली पंक्ति सुनव कि वो बड़े बिहनिया दाई रांधे अंगाकर रोटी। अंगाकर रोटी आप सबो समझथव, जेला अंगरा में चुरोए जाथे, पत्ता के बीच में रख के, है ना, जेला पान रोटी घला कथे, अंगाकर घला कथे। अउ किसिम किसिम के व्यंजन हमर छत्तीसगढ़ में देखे बर मिलथे। तो ओकर एक झलक आप सब ल मैं हा कविता के माध्यम से दिखाए के प्रयास करत हौं कि वो बड़े बिहनिया दाई रांधे अंगाकर रोटी, वो अमसुरहा कढ़ी संग अउ गजब मिठाए संगी, वो अमसुरहा कढ़ी संग अउ गजब मिठाए संगी। वो बर पिकरी के डार मा, वो बर पिकरी के डार मा झूलना बांध के हम झूलन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। अउ अगली पंक्ति सादर मैं हा गांव के संस्कृति अउ खेत खार के जो मनोरम जो वातावरण हे, जो एक आकर्षक दृश्य हे, ओला मैं समर्पित करथों कि वो खेत के चिखला माटी, खेले भौंरा अउ बांटी, खो खो फुगड़ी अउ कबड्डी, ये खेल हमर परिपाटी। खो खो फुगड़ी अउ कबड्डी, ये खेल हमर परिपाटी। पुरखा ले करे जे वादा, पुरखा ले करे जे वादा, तेला हम नइ तोड़न। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ला नइ भूलन। अउ अंतिम पंक्ति, जेमे आप सबके वाह वाह अउ आप सबके कमेंट, आप सबके प्रतिक्रिया मोर तक जरूर पहुंचना चाहिए। वो जंगल झाड़ी के रद्दा, तेंदू अउ चार के सुरता, वो अमली के लाटा अउ सूती के सादा कुर्ता, वो अमली के लाटा अउ सूती के सादा कुर्ता। दुनिया बढ़ के कतका आगे, दुनिया बढ़ के कतका आगे, फिर भी आज ले नइ भूलन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ल नइ भूलन। छत्तीसगढ़िया हन हमन, अपन रिवाज ल नइ भूलन, अपन रिवाज ल नइ भूलन। बहुत बहुत धन्यवाद आप सब ला। अउ आप सबसे मोर एके निवेदन, मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, कमेंट करो, अउ वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। अउ आप सबसे निवेदन, आप सब वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, काबर जतना आप सब मोर वीडियो ला बगराहू, आदमी देखही, अउ तब मोर व्यूअर्स बढ़ही, सब्सक्राइबर्स बढ़ही। आप सबसे मोर निवेदन, अउ जो बगल में बेल आइकन है तेला जरूर दबाओ, ताकि वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे। अउ बहुत जल्द मैं आप सबके बीच एक व्यंग्य रचना लेके प्रस्तुत होने वाला हूँ। तब तक के लिए जय श्री राम, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जोहार।